नाचो तारू लपो लपो कैसे कर भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल यादव के नाम से हड़कंप मच जाला। इनकर गाना से तबाही मच जाला। इनकर एगो जबरदस्त गाना आइल बा जौन गाना का नाम हारमोनी। और ई गाना सोशल मीडिया पर बहुत तेजी से वायरल होता है। ई गाना के लोग खूब पसंद करता भाई। हारमोनिया एक पीस खेसारी लाल यादव बजावेलन आ गइबो करलन एक पीस। जबरदस्त गाना बाजे जनिके सुनलन एक बारी गाना सुनो। और ई गाना में फीमेल गायिका बड़ी खुशी कक्कर के आवाज एक पीस लागेला भाई। इंस्टाग्राम पर इनकर गाना बहुत वायरल होखेला। बहुत लोग इनकर गाना के पसंद करला। और गाना के लिखले बड़े कृष्णा बेदर्दी और म्यूजिक कंपोज के बड़े आर ए शर्मा। कृष्णा बेदर्दी जब भी खेसारी लाल यादव के गाना लिख के दिल बड़न चहबू त भाला होई हो उ गाना सोशल मीडिया पर अलगे परचम लहरइले बा। कृष्णा बेदर्दी के कलम में जादू बा भाई। और गाना के म्यूजिक कंपोज के बड़े आर ए शर्मा। खेसारी लाल यादव खातिर तो बहुत म्यूजिक कंपोज के बड़न, लेकिन ई म्यूजिक कुछ खास बा। खेसारी लाल यादव के एगो अलग चेहरा के देखे के मिलत। ई गाना में हारमोनिया लाजवाब रात भर डांड मोरबू और ई गाना में फीचरिंग कइले बड़ी सुरुति राव। इनकर आधा एक्सप्रेशन देखला के बाद एक पीस लागता कि हां एक्टिंग करत रही। जबरदस्त गाना बा भाई। जे नहीं सुननु खेसारी लाल यादव के हारमोनिया गाना सुनो। हारमोनिया बजावत न हारमोनिया सुनाई दी तारा के। जबरदस्त गाना बा। गाना टाइम से खेसारी लाल लावेलन आ टाइम से पूरा भोजपुरी इंडस्ट्री में अपन पावर दिखा देलन। खेसारी लाल यादव के का औकात बा भोजपुरी इंडस्ट्री में, का औदा बा भाई। जबरदस्त गाना लाइल बड़न। मार्केट एकदम खलबली मच गइल बा खेसारी लाल यादव के नाम से, खेसारी लाल यादव के गाना से। खुदरा ननो दिल्ली हो खेसारी लाल यादव भोजपुरी इंडस्ट्री में जितना मेहनत करलन भाई उतना मेहनत कोई भी ना करला। जबरदस्त गाना बा। एक बार जरूर सुनियो। गाना को खूब सपोर्ट करो, खूब वीडियो शेयर करो भाई।